यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अधर्मस्य तदात्मानम् सृजाम्यहम् परित्राणाय साधूना विना श्याता धर्म संस्था संभवा युगे युगे जय श्री कृष्ण वसुदेवसुतं देवं देवङ्कंसचाणुरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णो वन्दे जगद्गुरुम् श्रीकृष्णो वन्दे जगद्गुरुम् ॐ श्रीपरमात्मने श्री नमः श्रीमद्भगवद्गीता अथ सप्तमो अध्यायः श्रीभगवानुवाच मया सक्तमनः पार्थ योगय युञ्जन्तमदाश्रयः असंशयं समकर्माय तथा ज्यास्यसितक्षणो जानन्ते हम सविज्ञानं इदं वक्ष्याम्य शेषतः यज्ञात्वानेह भूयो न्यज्ञातव्यमविशिष्यते मनुष्याणां सहस्रेषु कश्चित् ततति सिद्धये

मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव रसोऽहमप्सु कौन्ते यप्रभास्मि शशिसूर्ययोः प्रणवः सर्ववेदेषु सप्तखे पौरुषन्नृषु पुण्यगंध पृथ्वीयांच तेजश्यास्मि विभावसौ जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपश्विशु बीजं मां सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम् बुद्धिर्बुद्ध धीमतामस्मि तेजस तेजस्विनामहं बलम बलवतां चाहं कामराग विवर्चितं धर्माविरुद्धो भूतेषु कामोऽस्मि भरतर्षभ ये चैव सात्त्विका भावा राजसास्तामसाश्यये मत एवेदितान विद्धि न तो हन्ते शुदे मई सर्वमिदं जगत् मोहितन्नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम् दैवी हेशा गुणमयी मम माया

चतुर्विधा भजन्ते मां जना सुकृतिनो अर्जुन आर्तो जिज्ञासुरर्थाथि ज्ञानीच भरतर्षभ एषां ज्ञानी नित्ययुक्ता एकभक्तेर विशिष्यते प्रियो हि ज्ञानिनोत्यर्थम अहम सच मम प्रियः उदारा सर्वे वैते ज्ञानी त्वात्म मे मत आस्थित सही युक्ता गति बहूना जन्म मनामते ज्ञानवान्पत्य वासुदेव सर्वमिति समहात्मा सुदुर्लभः कामैस्ते स्थे स्थे हित्च जाना प्रपद्यन्ते न देवताः तन्तनीयममास्थाय प्रकृतिानियता स्वया यो योयायांतनो भक्तश्रद्धयार्चितु निच्छति

ल्पमेधसाम् देवान् देवयजो यान्ति मद्भक्ता यान्ति मामपि अव्यक्तौ व्यक्तिमापन्नं मन्यन्ते माम बुद्धयः परं भावमजानन्तो ममाव्ययमुनत्तमम्

जरामरणमोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तद्विदुः कृत्स्नम् अध्यात्मं कर्म चाखिलम् साधिभूताधिदैवम् माम् साधियजन् च ये पितुः प्रयाणकालेऽपि च मां दुर्युक्तचेतसः ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु ब्रह्मविद्यायाय योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे ज्ञानविज्ञानयोगो नाम सप्तमोऽध्यायः ॐ श्रीकृष्णार्पणमस्तु योगेशम् सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वन्दे जगद्गुरुम् श्रीकृष्णं वन्दे जगद्गुरुम् जय श्रीकृष् गुरुचरण सरोजरज मुकुरु सुधारी वरनौ रघुवर विमलजसु जोदाय चारि बुद्धिहीन जानिके सुमिरौ पवन कुमार बलबुधि मोहि हर कलेस विकार जय हनुमान ज्यान सागर जय कपि सतिमुलोकौजागर रामदूत अतुलित बलधामा अंजनी पुत्र पवन नामा महावीर विक्रम बजरंगी सुमति निवार सुमति के संगी कंचन परन विराज सुबेसा कानन कुंडल कुञ्चित केसा हाथ वज्र औ ध्वजा विराजे कांधे मूज जने उसाजे साजे सुवन सुवन सरी नंदन तेज प्रताप महाजगवन्दन विद्यावान् गुनीयति चातुर राम काज करिवे को आतुर प्रभुचरित्र सुनिवेको रसिया राम लखन सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा धरि लंक जरावा ीमरूप रूप धरि असुर संहारे रामचन्द्र के काज सवारे लायस जीवन लखन जियाए श्री रघुबीर हर शिर लाए रघुपति भाई सहसुम रोजस गावे अस कहि श्रीपति कंठ लगावे सनकादिक ब्रह्मादि मुनि सा नारद सारद सहित अहिसा जम कुबेर दिक् कहाँ ते कभी को विद कै सके तुम उपकार सुग्री बही की मिलाय राम मिलाय राज पद दीना तुम्हारो मंत्र विभीषण माना लंकेश्वर है सब जग जाना जुग सहस्र जो जन पर भानु ली जोता ही मधुर फल जानू प्रभु मुद्रिका मेली मुखमानी जल लांघि गए अचरज नाही दुर्गम काज जगत के जेते सुगम अनुग्रह तुम्हारे राम दुआरे तुम रखारे भूतना आज्ञा बिनु पैसारे सब सुख है तुम्हारी सरना तुम रक्षक काहू को डरना आपन तेज संभारो आपे तीनों लोक हाँकते कांपे भूत पिशाच निकट नहीं आवे ीरा जपत निरन्तर हनुमत बीरा संकट ते हनुमान छुडावे मन क्रम वचन ध्यान लावे सब पर राम तपस्वी राजा दिन के काज सकल तुम साजा और मनो जो कोई लावे सोई अमित जीवन फल पावे जुग पर ताप तुम्हारा है पर सिद्ध जगत उजियारा साधु संत के तुम रखवारे असुर निकंदन राम दुलारे अष्ट सिद्धि नौ निधि के दाता असवर दीन जानकी माता राम रसायन तुम्हारे पासा सदार हो रघुपति के दासा तुम्हारे भजन राम को पावे जन्म ज... जनम के दुख विसरावे अंतकाल रघुबर पुर जाई जहां जनम हरि भक्त कहाई और देवता चित्तन धरई हनुमत से सर्व सुख करई संकट कटे मिटे सब पीरा जो सुमिरे हनुमत बल वीरा जय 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 हनुमान गोसाई कृपा करहु गुरुदेव नाई जो सद्वा पाठ महा सुख होई जो यह पढ़े हनुमान चलीसा हो सिद्धि साखी गौरीसा तुलसीदास चेरा की नाथ हृदय महडेरा पवन तनय संकट हरणा रूप राम लखन सीता सहित हृदय बसहु सुर भूप सियावर रामचन्द्र की जय पवन सुत हनुमान की जय उमापति महादेव की जय